नमस्कार प्रणाम। आज तोहनी अकेले देखी तो हूँ, एकर कारण हो कि समर आज न ही हमरा जोरे। ओकर बस सिर्फ और सिर्फ कारण हो कि हमनी के क्या है ना कि बैंक में नौकरी तो करा नहीं है कि सिर्फ साल में एक बार अप्रैल महीना में क्लोजिंग हो गई। हमनी के हर महीना के आखिरी में क्लोजिंग हुआ हो। एकरा वजह से वो आज ओकर ज़्यादा व्यस्तता के कारण हमरा जोरे ना हो। हम अभी चलल आवे थियो, माने ओकरा से पहले हम फ्री हो गेलिए, स्क्रीन पे तोहनी के सामने कुछ कहे आ गेलिए। खैर, ई बात हटावा और कहल चाहबै कि दशहरा में तो लोग नचनिया के नचैबे कर ले। अब दीपावली भी आवित है और साथ साथ छठ भी है, तो दीपावली में भी बहुत जगह पे क्या है कि नचनिया सट्टा यानी बुक नचनिया के हो गई है। और आखिर काहे ना लोग कहा है कि जरूरी ना है कि जेकर बाप चोरी करा है, मतलब गंदा काम करे, ओकर बेटा भी करे। लेकिन हियाँ सीधा उल्टा हो जाना हूँ का, मतलब दादा परदादा नचनिया तो न नचावा थी, लेकिन ओकर नया पीढ़ी नचैतै। काहे कि वो बाप दादा करला थी ना, लेकिन ई सब करता थी, इसलिए करता थी कि एकरा से बढ़िया कोई चीज़ है ये नहीं। बाप दादा एक नया संस्कार सिखावल थी, वो सबसे काहे ला मतलब है। ये मतलब ही यहाँ की मतलब कैसे तो कहावत है कि भाड़ में जाए दुनिया और है ना, नचनिया के साथ में बैठ के बजाओ हारमोनिया पूरा रात। तो हम कहल चाहबै कि जितना गांव मोहल्ला में देखलहूँ कि दशहरा में खूब नाच होलै, हमने भी अपन वीडियो के माध्यम से लोग तक बतैलिए। लेकिन एक रिक्वेस्ट करल चाहबै तोहनी सब भाई लोग से, हालांकि दीपावली में भी नचैब हूँ, लेकिन कभी मंथन करिए है कि का सच में आज से ज़्यादा दिन पहले नहीं, मतलब आज से तकरीबन तोरा 25 साल पहले, 20 से 25 साल पहले का सच में तोर बाप दादा नचावा हल तू नचनिया? जवाब ओकर मिलतो ना। ओहनी का करा हल थी? ओहनी करा हल थी तोरा आपस में ही रामायण के पाठ करलथुन, नौटंकी खेललथुन, कुछ महाभारत के दृश्य ले लेलथु, कुछ कृष्ण लीला खेल लेलथु। तो मतलब तरह तरह के पुराना रिवाज रीत के बतावा हल थी अपन नाट्य के माध्यम से कि इस प्रकार के मतलब लोग हल थी पहले और भगवान के किस प्रकार से इस दुनिया में अवतार होलै, काका ओकन क्रियाकलाप रहलै, कैसे कैसे वो लड़लथिन, कैसे कैसे मतलब दुराचारी के भगलथिन। इस प्रकार से उन्हें दिखावा हल थी अपन नाट्य के माध्यम से। लेकिन आजकल के लइकन कौची हो, मतलब बाप माय भाई सब बैठल हो, फिर भी लौंडा होकर ऊपर चढ़ के नचनिया के साथ कर तो नाच कर। हमरा ओकरा से का फर्क पड़े है? कुछ न फर्क पड़े। लेकिन खैर, हम अपन मुखिया जी से तो गुहार कर दिली है, समझ है, और लोग के कहलिए भी, गांव में भी चर्चा कर ली अपन साथी संगति से कि भाई, प्लीज़ नाच के जगह कुछ दूसरा कुछ करा ले भाई, है ना, ओकरा में हमहूँ सहयोग करबो। लेकिन नाच में अब हम बहुत खिलाफ ही। अब एकरा समझ के अब जरूरी न है कि ये सब नाच प्रोग्राम होवे ही और बहुत बढ़िया चीज़ है, समझ हैं, लेकिन बढ़िया कुछ कार्यक्रम कर, बढ़िया कुछ कर, तो ओकरा में हमहूँ सहभागिता निभैबौ। तो कहानी अब का है कि देखा, छठ आवित है। एक छठ ऐसा त्यौहार है कि छठ नाम से रोंगटा खड़ा हो जाए है। लेकिन जरूरी ना है कि छठ में नाच होवे, गंदा गाना बजे। गंदा गाना तो हालांकि छठ में ना बजाई, लेकिन छठ के आड़ में आके तोरा नाच प्रोग्राम, ऑर्केस्ट्रा भी लोग सुबह या शाम करावा है। तो खैर, बुरा के रिजल्ट भी बुरा हुआ है। करी था बढ़िया लगी थो, लेकिन कभी विचार करिए, सोची है कि एकरा से का मिला हो। कौन सा ना करवाऊँ तो तोरा मतलब सभ्यता और संस्कृति बहुत बड़ा आँच आ जतई, नहीं अतई। लेकिन एक बार सोचिए है और विचार करिए है कि का भाई जे हम बोली थी और बका ही से वाकई में का गलत है। लेकिन आजकल के लौंडन छौंडन कहलियो ना कि जेकर बाप दादा से मतलब ना, जगह अपन माए बाप के भी गलिया के कहे कि फोनवा न ले देबे तो ऐसे कर देबो। ओनिया सब ऐथू गरिया तू, काहे कि ओनी सबसे बड़ा हो नाच और वहीं तक ओनी के जिंदगी सीमित रह जाए, समझल है, और आगे कुछ ना कर पावा हथी। तो खैर, ओकरा से हमरा का है, लेकिन फिर से विनती करे आ गेलियो, काहे कि दीपावली और छठ दोनों नज़दीक है और जे भाई के हमनी दोनों से मुलाकात करे ला हो तो, बात करे ला हो तो, मिले ला हो तो। 3 तारीख के बाद हमनी अपन ग्राम निवास पे उपस्थित रहबै। तो जितना भी लोग चाह भाई से मिलल दीपावली छठ में उपस्थित रहबै तो करिया फोन मिल लेबै, है ना, जहाँ भी है। बाकी भाई लोग के साथ ही है और बाकी प्रयास करबी कोई जमीनी स्तर पे भी कुछ लोग के तोहनी के दिखाइए। विदा लेवल चाहबै। नमस्कार, प्रणाम, जय मगह, जय बिहार।